पहला प्रश्न रिहिस हे, शौर्य अउ बहादुरी बर मिलइया भारत के सर्वोच्च सैन्य अलंकरण का हरे? त एकर सही उत्तर हरे, शौर्य अउ बहादुरी बर मिलइया भारत के सर्वोच्च सैन्य अलंकरण हमर परमवीर चक्र हरे। उसनेच दूसरा प्रश्न रिहिस हे, घर घर तिरंगा अभियान कब शुरू होइस हे? तो संगी हो, एकर सही उत्तर हरे, घर घर तिरंगा अभियान सन 2022 में शुरू होए हे। तीसरा प्रश्न रिहिस हे, शहीदे आजम के नाम से कोन ला जाने जाथे? तब एकर सही उत्तर हे, शहीदे आजम के नाम से वीर भगत सिंह ला जाने जाथे। चौथा प्रश्न रिहिस हे, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, ये नारा काकर आय? तब एकर सही उत्तर हे, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, ये नारा नेताजी सुभाष चंद्र बोस के आय। उसनेच पांचवा अउ आखिरी प्रश्न रिहिस हे, छत्तीसगढ़ के पहिली वीर शहीद कोन रिहिस? तब एकर सही उत्तर हे, छत्तीसगढ़ के पहिली वीर शहीद, शहीद वीर